टंडोजाम मां इरफान अली खुश्क जी रिपोर्ट मुताबिक़ टंडोजाम सिंध ज़र यूनिवर्सिटी टंडोजाम में क़ाइम HBL बैंक जे मैनेजर ऐं संदसि अमले जी नाअहली सबबि ज़र यूनिवर्सिटी जे कटियल मुलाज़िम यूनियन जे अॻुवाणनि पारां बैंक आॾो धरणो। यूनिवर्सिटी इंतिज़ामिया चेक काल मोकिलण बावजूद बि मैनेजर पंहिंजी कमीशन ठाहिण लाइ पघार अञा ताईं जारी नाहे कई। 40 ॾियारनि जो महीनो हुजण बावजूद बि मैनेजर हथ सां नेटवर्क जो मसइलो ॼाणाए पघार अॼु शाम या राति जो जारी करण जो चयो आहे, जेका सरासर नाअहली आहे। अॻुवाणनि आसिफ अबड़ो, ज्ञान चंद, गुलाम मोहम्मद, अब्दुल्लाह राजपर ऐं ॿियनि कई। हुननि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त मैनेजर हथ सां मुलाज़िमनि खे दरबदर करणु चाहे थो, जेका ॻणती जोॻी ॻाल्हि आहे। यूनिवर्सिटी इंतिज़ामिया हिकु ॾींहुं पहिरीं बि चेक मोकिलींदी आहे, उन बावजूद बि हू पघार चाढ़े न सघंदा आहिनि। हुननि मुतालबो कयो त यूनिवर्सिटी अंदरि ॿई बैंक ठाहे, जेका यूनिवर्सिटी जे मुलाज़िमनि जी पघारुनि ऐं यूनिवर्सिटी जे माली कमनि जे लाइ हुजे। अगरि न त मैनेजर खे बदिली कयो वञे।